उठा समकिया बहुत भई गईल और ओकरे बाद चले तो झारा झूरी वाला लड़का आयल बा बियाह पट जात तब जल्दी से शादी बियाह करवाई के छुट्टी ले लेती चले थे यारियन चैन वैन बात सही ना जल्दी से चले थे आज बढ़िया से पता लगाई के लड़का तय तमाम कही के तब आई बे आज चले दे आज खैराटी बोल ले रहल की बूढ़ा बोल ले हल की बरदावा बोल ले रहल कोनो पता नहीं बा रास्ता वस्ता हमें अब चले दे एकदम पूरा झाड़ा झूरी लग चले दे रास्ता वस्ता मिलतो नहीं बा अब चला वहीं कोनो घर और मिली तब पूछब कहाँ बा ई कोने गांव हम आइल बाटी है रे लाड़े पर आवे हमरे ऐसा घर या दुआर इन शादी भइल न विवाह भइल कर रहे चो तो भिना हमें खटौले बाटे बतावा मार आते तो ऐसे ठीक तो गुजरात है बम्बई भाग जे बहन जो नहीं तो कम से कम एक काम करा ड्यूटी करे मन करे जा नहीं ने जा मार आते तो घरे काम कराओ लाड़ी पर आवे हमरे वो चोरी रास्ता तो मिल गइल और ओकरे बाद आइया घर नजर आई गइल बस चला पूछ ले ए बाऊ ए भैया का हो अरे समरी है हो हां बाऊ समरी है हो अरे बाऊ महेंद्र यादव के घर कौन हो महेंद्र यादव घर तो बाऊ है हो अरे हम बियाह लेके आइल बाटी यार केकर हो अरे महेंद्र यादव के बियाह है बहुत बढ़िया लड़की बा अच्छा आवल जाओ खड़ा कर ले आवल जाओ ए कुर्सियां ले आ रे अरे कहाँ कुल चली गई ना कुर्सियां उर्सियां अच्छा रुकल जा हम लेके आवत अरे बाप दादा बियाह आई गई और बतावल जब पाल आ गई सर हल जा एकदम बहुत नीमन लड़का बानी देखा तो एकदम इज्जत पानी बैठल ते पानी ले आ रे बैठल और कहाँ घर हो आप हमार घर होकर फुलवरिया बियाह बहुत सुंदर लड़की लेके आइल बाटी सुंदर भाई हाँ सही हो हाँ पढ़ले भाई पढ़ले बा बिया कई ले बा बाबू अच्छा हाँ अरे तब मजा आएगी ये जाने कान के आइल बा कब्बा चिल्लात बाटन पानी चले जा देखे दे भैया पा लागी चाचा ई के हो खा अरे बेटा ई हमरे बियाहे खरतीन आइल बाटे अच्छा अभी कन्या परसों पकड़ाइला अभी नहीं कुछ बात अरे मर्दे हम का सुना थी हो तहार अरे कुछ नहीं महाराज वो कुल झूठे कहते लइका जात का जानी अरे महाराज एकदम पूरा इसे करबा कैसे तोहर बियाह कोनो करी हो अरे भैया ऐसा कोनो बात ना आए अरे मर्दे हम बहुत बात हम जानी गई देखा तरी कहा था कि छीनी उनी लेके घूम आला है अपन यार मर्दे ऐसे करबा तो कहे करी तो अरे भैया कुछ ना यार अरे बाऊ ना हम ना जा अरे भैया ऐसा हम जा तो नहीं आए हम ना कहीं पाए हम ना कहीं पाए बाऊ ये मेरा करबा तू हर हर पकड़ा झकरा तड़ा तब कैसे होई बियाह है अरे कोनो ऐसा बात ना महाराज झूठा लइका जात कही रहले सोकरे मुंह अरे तो रही बार में तू जाए पूछ ले पता कइले हमरा इतना ईमानदार लइका बाटी आज तक हमरे ऊपर को अंगुली ना उठा पहलगी कैला तब हम बूझ गेली तू कितना ईमानदार बाटे मर्दे बोतली है कि हम सही हो बात तू देखा तनी हर बात छीनी उनी लेके अपन घूमत अट्टा अबे मर्दे तू लइका के बात सुन के तू हमरे ऊपर क्लेम लगाओ नहीं बाबू मेरा हमसे ना होई पाई ऐसे करब त कैसे होई हम ना कहीं होई पाई हे बाऊ हे भैया हे अरे वो लइका अच्छा पनिया कलम में पी लिहल जाए अरे बाऊ हमें पनिया पियाई के कनिया अरे ना सन पनिया पी लिहल जाए त बातचीत होई तई आवल जा चला तू और हमर भैया आवत है त उनसे बातचीत हो जाए मन से पूछ ली चला तू लिया चला हम बात कर लेती तोरे भैया से कौन मेरा मन बाटे आवल जा चला पानी पियावा तब तक पी ले हम आवल बैठल पनिया पियल पानी पिए कहा तरह हम पानी नहीं पिए लेकिन तहार ये अरे हमरो गटैया सुखा देते हैं हम पियावा अरे पी ले बाबू चाय पी के लेकिन तहार ये छीनी हम सुनते बहुत दूर हो ही जाते हैं अरे अब जनता बाटा जवानी में तो चरचरा जाला कहूं का तू त ई प्यार मोहब्बत कैले होबा महाराज ई समझल जाला तोहरे घर के बिटिया ना होए
अरे महाराज हमारे घर के लेके रिलेशन में बहुत रिलेशन में बात भले बात जानत नहीं बाटा पीछे लुटी है कुल जब ही मेरा अरे बहनोई बहन होने मर दे तो तुहे कौन इतना चिंता लागल बा अरे महाराज महाराज तो करावा धरावा तोहरो जुगाड़ कबो कबो लगवा दे महाराज हमार जोगाड़ लगई बा हो हाँ कहाँ कोने कहूँ बा का हाँ बहुत बा भाई पहले भी हाँ, खा ले ही जिके कहे मतलब बा हमसे बताओ कौन जोगाड़ बा मरते सामने से लेकिन वो बहुत जान जी बहुत जिम्मेदारी हमारे ऊपर से अरे ऊपर बा कुछ यार ना महाराज हम बाटी ने आप टेंशन तू मत बाटा? हाँ मरते सामने लेकिन तुम्हारे वो लागत ना ये सकल ये कि तू बाटा बाटी घबरा बाटा बाटा तो बाऊ अब हम बिस्कुट खा लेती पानी पी लेती तो ही पानी पिए थे बिस्कुटो खा तक हाँ खा अरे बर्फियो किया तू बिहावा तो करावा बर्फियो खियाई बा हां और राज भगो हाँ दरुइयो पिया दरुइयो खियाई बा हाँ चला ठीक बस तो रसियन के साथ में मजा मरवा दी हाँ महीने के लाइन पे अइला है भैया तब तक हम तैयार है बाटी और करे बाद जाई के वो उठ कहा तटी हम ही हो या गुआ पछुआ हाँ हाँ तब चलल जा हाँ, तब एकदम तो बहुत तमाम बहुत होई आपका गइल मेहरबानी बा। ठीक बा अरे भाई बस बात कइले जरूरी है नहीं बात हाँ। जब तू ऐसा बात कही डाला ना हाँ। तो हम समझ गए अरे कि तू तब बात आप टेंशन न लीजिए हम हाँ। 2-4 हजार आपको घूसो खिया चल हाँ चल चला ठीक बता हम तो चलते बात